हाय, डट, कड़ै जागी? माँ, बरोटी लेके आऊँ थी न्यार की। किसने कही थी तेरे ती? बैठ के कोनी खाया जा तेरे पे, हैं? छोड़ इस दराती पल्ली ने। तो माँ, घर का सारा काम हो गया था, मैं सोची खेत में चली जाऊँ, ले आऊँ। ए बावली बेटी, तेरे इतनी दिक्कत है और फिर तू घास लेण जा है। तन्नै न्यू बेरा है ना, मैं काम का हाथ भी ना लाण देंदी तन्नै। अपणा आराम तै बैठ के खा ले। माँ, सारा दिन घरा ठा ली, मेरे पै ना बैठा जांदा, जी दुखी हो जा मेरे तो घरा। किते जी दुखी कोनी पावै, दो दो गड्डा हम काम करण आली। तेरे ती कही किसने थी? यो तो शुक्र है मन्नै देख ली तू, ना तो चली जा खेत में। ए माँ, किसे ने कोनी कही, मेरा जी करा था, मैं कहा बाहर हांड आऊंगी इस बहाने। कर रहा तेरा जी, चल थोड़ी मोटी बार पार्क में घूम आया कर, आराम कर ले, आजा। चाहे तू चाल गेल, पर खेत देख आऊंगी माँ मैं भी। ना, मैं नहीं जाण देंदी तन्नै, मैं अपणा आप चली जांगी, घर ना हो ले। ना तो घरा काम करण देती मन्नै किमे, ना बाहर जाण देंदी। हाँ, तो मन्नै डर लागे तेरा। चल, मन्नै तो हांड मेरे, हांड दे दिखे जाना। मैं इब्बे। चल, न्यू हांडदी दिखे जागी ना, वो ए बहुत सै। जा, कर ले आराम, मैं ले आऊंगी घास की बरोटी तो। पाई के एकाधी तोरी? मंडी में सब्जी घणी महंगी हो रही सै। फिर के बात होगी, ले आइयो, घणे दातार हो, किल्ला भी तो दिया है थारे भाई ने। इब ताईं उसकी रट नहीं छोड़ तू, हैं? इब फैसला गाम ने करया था, मैं के कर लेता उसमें? अपणे खातर बोलना चाहिए। बड्डा सा है वो। तो बड्डा सा जिद्दे तो कहण लाग रही हूँ, उसने तो शर्म आंदी कोनी। सारी उम्र कमाया सा आपां ने तो, और वो चौकड़ी मार के उसके ऊपर बैठ गया। अच्छा भला बेरा है, किमे खपात तो करनी कोनी, बो दिए फसल हो जाएगी सुथरी। अरे समय का फेर सै यो, समय के अनुसार चालना सीख। एक दिन इसा काम होगा अक उन किल्ल्यां पे मैं जाके बैठूंगा और वो बैठा बैठा देखेगा। सही कहे, बैठेगा बाबू, नूणी आले किल्ल्यां ने पाड़ के आऊं मैं। पाड़ी जा, इसके के फर्क पड़े सै, बस इसका भाई दुख ना पाना चाहिए। इसका भाई दुख क्यां ना पावैगा, दुख तो हम पाण लाग रहे हाँ। ये वो नूणी का है, सारा नुक्का नु देखना पड़ेगा। तड़के तड़के और कोई नहीं पाया तमने, मेरे पाछे लाग लिए। तो बाबूजी, लेणी कर रख्या उन किल्ल्यां ने, बेरा कोड्ड बड़ा खड़ा है उसमें घास। तो फिर के करूं मैं? फैसला है उसके हक में आ गया तै। फैसला तो तै भी सुणा सका था, कह सका था छोटा हूं मैं। अरे कोन्या चाली, 10 जणे बैठे थे गाम के मौजिज आदमी। आपे कोन चाली, किमे कहा तो सै कोनी उसने। तो गाम के ने भी देखनी चाहिए, छोटे आले के होया करे हक में ज्यादा। तै इब के करूं, लठ लेके उसका सर पाड़ आऊं के? यो काम कर लो, जे किल्ल्यां म्हारे हाथ आता हो तो। यो कोन करे किम्मे भी, ठीक सै। इब उड़ै रोई जाइयो और उस घास ने काटी जाइयो। क्यां ती रोए जाइयो? और के तो? कट जाए, बात तो या है माँ, उसमें फसल होगी कि ना बढ़िया? किम्मे कोनी हो उसमें। तो किम्मे क्यूकर होता, उसमें पानी तो कोन लागदा। अच्छा, अच्छा, उनका न्याव म्हारा। फिर इब इलाज सै किम्मे, तम बता दो, तम घणे स्याणे दिखो सो। एक के बोल बोलना था, इलाज तो आपे हो जांदा, फिर ना मुंह का चेपी लगा के बैठ जाएगा। तू के सोची, मैं बोल्या कोन्या के? बेरा सै मन्नै जिसा बोलणिया सै। तै बोल ना बाबू, अपणा हक में हिस्सा और वो। तम तो न्यू सोचो भाई, बाबू बावळा सै, बाबू बोले कोन्या, थारे हक की सोची कोन्या। ओ भाई, इसके गेला माथा ना मारो, जाओ काम कर ल्यो, और करया बनेगा वो तो। काम तो जद बनेगा ना, उसमें माटी पड़ेगी। सुक्के खुड़ दे दिए म्हारे ती। थारी जगह मैं होंदा ना, सर पाड़ देंदा। अरे डट जा भीम, जाणू सूं जिसा तू सै। सारे हाण खून खराबे की बात करे जाओगे, मसले प्यार ते भी सुलझ सके। आराम तै तू भी समझा सके थी ना, के बोली? के आराम तै समझाऊं, सच्ची कहण लाग रहा है। अरे दो दो छोरे सै उसके, कोई सा किमे करे सै, ठाली बैठे रहे सै। तू चिंता मतना करे, एक दिन सारे किल्ले कब्जा लूंगा। फेर ना करे तो या म्हारी गलती सै, हैं? काम धंधा करो, अच्छे हो रे कोडर झोटा सै। ओ, तसल्ली रख्या कर, सारे काम हो जाएंगे। न्यू बक बक करे तो कुछ ना हो। हाथ पै हाथ धरी बैठा रहिए, न्यू बन जा काम। जा, तोरी तोड़ ले। तोड़ ल्या तोरी। मैं मुंह नहीं से तोड़ दूंगा, समझ में नहीं आओगा। कोई काम का हाथ लाके राजी नहीं। बाबूजी। अरे गोबर क्यां तै कोन गेरया? ए बाबूजी, हम है घर पे काम नहीं करते हैं। कोंडू अंकल के भी जाता हूँ, वहाँ पे भी ज्यादा काम हो जाता है और इधर भी ज्यादा काम हो जाता है। काम की कंधी उसका नाम ले दे है, उड़े रहण लग जा। खेत से चारा लेके आया हूँ, रोटी तक की पूछते नहीं, आते ही काम बताने लग जाते हैं। गोबर खा लूँ? जिसे तेरे लक्षण है ना, म्हारा गोबर भी नहीं खाण दूं तन तो। पता नहीं कहाँ पाला पड़ गया मूर्ख इंसानों से। अच्छा, हम मूर्ख दिखां हाँ? सब गुस्सा होते हैं, सब। इब तेरा के रह गया? मैं 2-3 लाख रुपए चाहिए थे, अपनी खुद की दुकान करूंगा। 1 लाख मिल गए ना, इब दियो किसान लेगा बाकी। बाबू पैसे मांगे, खुद का धंधा करूं था। ओ अंबानी रहण दे, दूसरे के धंधे पे तो पाणी फेरे है। जिसकी दुकान में गया, अपने पाले पाड़ लेगा तू। बाबू, काम सीखणा था, सीख आया। कमाई अपनी दुकान में करूंगा, दूसरा का थोड़ी करूंगा। सही हो रहा है, मालिक लोग भी यहाँ परेशान, हमारी तो कहाँ सुनाई होगी। जा टूक खा ले जाके। और वो हरकेश न्यू कह था सारा सामान उधार में घाल दिया तने। तो बाबू, उधार बिना दुकान थोड़ी चाल्या करे। आगले का ताला लगवा दिया तने। तो या तो बाबू अगला देखे, धंधा करदे हाणी, यो थोड़ी ना देखेगा, इब यो करेगा तो इसकी यो सुलटेगा। अच्छा, मन्ने हाथ पांव जोड़ के छोड़्या था उड़े यो। अरे इन लोग का खुद की दुकान करूंगा। हाँ, सही कह है, तड़का कोई आदमी हाथ पांव जोड़ के म्हारे भी छोड़ेगा किमे? तन्ने तो चार पांच फैक्ट्री खोल दी होंगी, बात मार आड़े। किमे करण की सोचा हाँ, जद तो मारे है लात, इब खाली बैठे तो बातें लागेंगी, और के मारा? अरे जाण करके बिरान हो रहे हो, किसे का नौकरी करो। तो कहण तो लाग रहा बाबू, तू मन्ने रुपये दे, मैं करूंगा धंधा, और नौकरी करेगा यो। हाँ, गेर दी दोनों ने पार मेरी। बाबू, मेरा बिल तो पास हो लिया, इसका और कर दे। आगे न हो ल्यो, अठन्नी कोनी मेरे धोरे। काम का हाथ लाऊं कोनी कौन सा भी। चाल, इस घर में ब्याह था, छोरी कदर कोनी, तेरी के होती? या है मेरी गलती है, ब्याह दिया तू नी हांडा रांडा। अरे काम धंधा का हाथ को लांदे, छोटले ने बिगाड़न लग रहा है। चिंता करण की कोई जरूरत ना है बेटा, हो जाएगी ठीक, न्यूए चालदे रहा करें ये तो, ठीक से। और मेरी बेटी का इलाज करवाऊंगी, इसी बात थोड़ी से। खुश रहा कर, ठीक है? हाँ माँ। हाँ, ले, ये कागज ले चल और आराम कर ले। ले, मैं तेरे ती किमे चाय पानी बना के दूंगी। आ गई। आ गई। के बात, माड़ा मन क्यां कर रही है? स्याणा, माड़ा मन करण की तो बातें हो रही है। बहू का इन्फेक्शन बता दिया, और वो बचपन तै है, इब घणा बध रहा है। और डॉक्टरां ने न्यू कही है, इसका किते बढ़िया जगह इलाज करवा लो, ना तो या माँ ना बने कदे भी। अच्छा, करड़े काम हो गए भाई ये तो। इब किसने बताऊं मैं? बहू आगे जिक्रा तो नहीं करया है? बावले हो रहे हो, बहू ती कहण की बात सै के ये? उससे तो मन्ने न्यू कही है, बेटी हो जाएगी ठीक, इसी किमे बात कोना। अर के उस लुंगाड़ा ने बताऊं, वो के करे है गौर इन बातां की? के बेरा मन माने बहू तो मन पाट जाए उसका। फिर इब के करना चाहिए? करना के चाहिए? बढ़िया अस्पताल में ले जानी पड़ेगी बहू, इलाज करवाना पड़ेगा और उसमें लागेंगे रुपये। करना पड़ेगा रुपया का जुगाड़ किते तो। 2 साल हो गए ब्याह ने, तने बेरा है। आजकल आंधे बालक हो ज्या तो हो ज्या, पाछा तो पाछा ही है। अरे इसका तो इतनी दिक्कत बढ़ रही है। कोई बात कोनी, तू किसे ते बेरा पाड़ बढ़िया अस्पताल का, रुपया का मैं जुगाड़ करूँ, हो जाएगी ठीक बहू। टिंगर आगे जिकरा ना करिए, कदे खामखाई, तने बेरा आजकल आळा का भरोसा कोनी। इसमें तो मन पाट गया ना तो क्या भी काबू कोनी आवेगा। वो पहले खाऊ पाड़ू राखे जा इसने। उसका तो मन्ने बेरा ए सै, सहज सा। इतनी एक भी चिंता कोनी इस बहू की। चिंता करे तो इसका इलाज नहीं हो जांदा, हैं? घर में पड़्या है, म्हारा सिर फोड़े है, दोनों खाओ हैं। और के करेंगे ये नालायक, जामे तो न्यू थे, हमने बुढ़ापा में सुख होवेगा, यो दूना दुख हो गया। मन्ने तो न्यू सोची थी, ले बहू आगी, भगवान पोता पोती किमे दे देगा तो हमने भी सहारा हो जाएगा, उसका सारा टाइम पास हो जाएगा। कोई बात कोनी, मैं ब्याह के ल्याया था ना बहू ने, जिम्मेदारी भी मैं ही लूंगा। ल्याऊंगा पीसे, चिंता ना करे तू। नू करण तो ठीक हो जाएगी। अरे इसा मुंह बनाई रख्या, बहू ने बेरा पाट गया, वा भी चिंता करेगी फिर। बहू ते तो मन्ने किमे जिकरा ए ना करे ना। क्या बात है? ये बताओ भाई साहब, के कहो थे? काम कुम ठीक चल रहा है? हाँ, काम बढ़िया चल रहा है भाई। किमे रुपये की जरूरत थी। रुपये क्या चाहगे? सै कोई काम। और कितने के चाहिए हैं? 1.5 लाख रुपया चाहिए। 1.5 लाख रुपया फिलहाल तो घर ने कोन्या भाई, पर जै कहेगा तसा न कढ़वा ल्याऊंगा बैंक में तै। अरे एक बात और कहना चाहूँ, बुरा ना माने तो, पूंजी बड्डी है, तो भाई देख, किमे ना किमे गहना धरना पड़ेगा। हाँ, किला लिखवा लिए। ठीक सै तो कोर्ट में तो कागज तैयार करवा लिए भाई। ठीक सै, करवा ल्या दूंगा। देख भाई, बुरा मत मानिए, पैसा चीज इसी हो है, भाई नै भाई तै लड़वा दिया करै। मैं ना चाहता काल नै तेरे मेरे रिश्ते के बीच में खटास आवै। ठीक है भाई। अर लिखा पढ़ाई हो जा तो अच्छी बात सै। टाइम और बता दे भाई, कद उल्टे दे देगा? तन्नै बेरा है भाई, छोटे तो किमे करदे कोनी, फसल पै दिए जांगे, और इतना टाइम तो लाग ए जागा। फिर के बात होगी, तू दिक्कत मतना मानै, 2 साल के 2.5 साल लिखवा दूंगा, आराम तै देता रहिए रुपये। ये भी इसे टाइम में भाई भाई के काम ना आवैगा तो कौन आवैगा? ठीक है। अरे ताऊ, चक्कर काटण की जरूरत कोनी, सांझ नै मैं दे आऊंगा रुपये। ठीक सै भाई, ठीक, चलो। ठीक सै भाई। क्यां के रुपये दे आवैगा? क्यों, के हो गया? भाई नहीं है मेरा? फिर भाई सै तो ये ढूंढे नाम करवा दे, यो रह रहा है। माँ, पहली बार तो बाबू नै कोई बढ़िया काम करया है। सारा बेरा है, कमावै तो हाथ नहीं, अर रुपये दिया पीछे किल्ला अपणा। इसके दिमाग में या बात कुण गेरै है? बावली हो रही है, या तै न्यू सोचै है अक भाई तै रुपये न्यूए दे दिए। तो मन्नै के बेरा, मखा न्यूए देंदा होगा मेर में। 2.5 साल का नाम लिखवाया सै, या तो सिर्फ शुरुआत सै, आगे आगे देख, सारी जमीन के ऊपर कब्जा करूंगा मैं। ब्याज भी कोनी पाटेगा हम पे। बाबू, 10-12 रुपये सैकड़े तो बता दिए। कित जा रहा था रे? काम लग रहा है भैया। बाबूजी, कुछ पैसा दो, घर पे भेजना है। क्या बात का पैसा? कै दिन होए तन्नै घर तै आए नै रे? 2 महीने हो गए बाबूजी। 5000 रुपये दिए तो थे, उनका के करया? वो पिछले महीने दिया था। इब्बे कोन्या। यो महीना पूरा तो हो जाण दे, पहले मांगण लाग जाएगा। मैं कहीं भाग के जा रहा हूँ माँ जी, ऐसे बोलण लाग रहे आप लोग सब। भाज भी जागा, हमनै के दिखेगा? अर रोटी मिलण लाग रही वे थोड़ी सै के, हमको पैसे दे दो बाबूजी। उरे नै देख के बात कर, अपणी माँ जी धोरै मतना बूझै, रुपये मन्नै देखणे सै। अर तू एक बात बता, दो दो जगह काम करण लाग रहा तू, उन धोरै मांग लिया कर रुपये, ले हराड़ खड़्या हो जा हाके। अरे बाबू, पिछली बार एडवांस रुपये दिए थे, अबके गाम जाके बैठ गया, फोन कर कर बुलाया है। ये चीज ना दिखै ना इन्हें। सब एक जैसा है, वहाँ पैसे मांग लेता तू तो कहते वहाँ पे मांग, उधर भी काम करता है। इनको तो काम काम दिखता ही देता है, पैसा मत देना। जा, अर भैंसां नै सानी गेर ले। उसनै कहो पीसे ना दिए, फिर भाज जाएगा, तसल्ली कोनी इसकी। हाँ, ये पीसे पीसे के रोले तो धाप दे, पीसे तै याद आई। बाबू धोरै 10,000 रुपये ले लिए, मन्नै मार्केट जाणा सै, सूट ल्याणे दो चार। तेरे सूट भाई हम तो गाम तै काढांगे, एक काम कर, चाय बणा ले। तो लत्ते जुत्ते तो ले आवेगी, ओढ़ पहरेगी। बिना काम का खर्चा ना करया करें। तो बिन्ना कदी बिन्ना हो गए, न्यू बता दो। फिर के बात होगी? के बात होगी? दुखी जाओ सो, इन रुपयां नै के खा के मर रहे हैं। रुपयां की तूड़ी सी बणा रखी सै तमनै दोनुआं नै। कदे तेरे लत्ते खत्म हो जाए, कदे उसके। हम आड़ै तो कमा कमा हार लिए। मैं तो कड़ै इतने तिगने ल्यांदी कि मैं घर तै ल्याऊं, एक आधा सूट या बहू ल्या दे, उस पर झिकी जागा। भाई, भाई, तो अच्छा मन्नै मेरा पीहर भेज दो, उड़ै तै ल्याऊंगी। रहण दे, तो न्यू करी ना, आदत पड़ रही। ठीक सै बाबू, मैं जा आऊं खेत कानी। क्या हो रहा है? किमे ना। फिर? आई थी डॉक्टर धोरै तै। डॉक्टर के करके आई थी? इन्फेक्शन बताया डॉक्टर नै, तबीयत ठीक ना रहंदी। इसनै जाणै है? तेरी अलमारी में काढ्या है यो? मैं तो खांदी ही ना ये चीज। हाँ, मैं खाऊं हूँ। का वो राज खा है ना? हम लेवां छात पर बैठ के गिलासां गेल्यां। तो सच में मेरा पैकेट कोनी हो, मैं ना खांदी ये चीज, डॉक्टर नै बंद बता रखी मेरे तो। अरे रहण दे तू, बेदल लुगाई, मेरी को मानदी तू, डॉक्टर की मानेगी के? हैं? दुकान का खाता देख के आ रहा हूँ, हनुमान लिख रहा है ऊपर और नीचे ये लिख रहे हैं, भुजिया, बिस्कुट, कुरकुरे। हनुमान का बताऊं तो के लेणा देणा? तो मैं दुकान पर जाके लेके आई हूँ, बावली बात करण लाग रहे। थम ए ल्याए होगे, और भी मैं तो एक आधी बार जी कर जा जब खाया करूँ। एक आधी बार कोनी करदा तेरा, तेरा सारी हाण जी करे था चटपटा खाण नै, और उसे का नतीजा है यो। बांध दी मेरे पल्लै, भुगतणी मन्नै पड़ेगी। क्यां में भुगत ली मैं? के करो तुम मेरे खातर? डॉक्टर के जाओ मेरी गेल, के करो? सारी हाण तो माँ बाबू हांडी जा हैं गैल गैल मेरे, इतनी चिंता हो। के करूं इतनी चिंता हो तो? सारी बात हो जा। हाँ तो बता तो, मैं डॉक्टर हूँ फिर? माँ दिखा ल्याई, मैं दिखा के ल्याऊंगा, किमे न्यारी पावां? आदमी गैल जांदा अच्छा लाग्या करे के माँ? लुगाइयां गेल्या लुगाई अच्छी लाग्या करे, समझ गई? अर लुगाई भी लुगाई आले लखण करती अच्छी लाग्या करे, बाळकां आले नहीं। ये बाळकां के काम है जो तू करण लाग रही है। जब मन्ने कह दी एक आधी बै खाया करूं मैं। खाया करूं मैं। एक ही बात ने लेकर। मेरे तै क्यों कह है, भरने उनने है, भर लेंगे। सर पै उनने चढ़ा राखी है। फिर क्यां तै छो मारे हो? कोन्या आऊं तो आगत है, धोरे भी कोन्या आऊं, तो छो छो की कह है। मेरा तो माथा ही फूट रही जो तेरे धोरे आ गया। आज तो चेहरा मुस्कान दिखी है, ना या मुस्कान बेरा नी कित गायब हो रही थी। या मुस्कान तो ही फिर गायब हो जाएगी, अर तेरे हाथां गायब होवेगी। क्यों? क्यों के? आज नहीं तो काल, काल नहीं तो परसों आ जाएंगे मेरे भी रिश्ते आले। क्यों आ जाएंगे? नाट जे घरक्यां ने, तेरे तै ऊपर हो के आण तै तो रहे। फिर या बात तो तेरे पे भी लागू होवे है। इसका मतलब तो तन्ने भी तेरी मर्जी तै ब्याह करया था, तू क्यों ना नाट्या? अरे यार, तू कित लेके जा है? छोरयां ने कौन बूझे है, नू बता। छोरयां का तो फोटो दिखा के भी रिश्ता कर दे हैं, छोरी देखणी पड़े है। अच्छा, इसका मतलब तो तेरे प्यार में कमी थी। अरे मेरे में कमी थी सारी तो। ठीक सै। दिखण लाग रहा वो तो। अपनी बारी आई जब तू पीछे हट गया। अरे मैं जाण की बात करूँ हूँ, जब तेरे छो उठे है। तो मैं तन्ने जाण दूँ के? पीछे हटण का मतलब के कह तू? अक मैं उसके गेल्या खुश रहूँ हूँ? खुश नहीं रहता, पर ब्याह तो कर लिया, और आज नहीं तो एक साल बाद बाळक भी हो जाएंगे। कड़ै बात नै लेके जाण लाग रही है, उनके नाम भी धर दे, तड़कै उनका भी ब्याह होगा, बहू आला भी हो जाऊंगा मैं। इन बातां नै छोड़ के अपणा भविष्य के बारे में सोच ले। मन्ने तो सोचे राखी थी, भविष्य मेरा तन्ने बिगाड़या। यार मैं सुधारूंगा यार, कह दी जद। विश्वास तो राख मेरे पे। राख राख्या है विश्वास, पहला राख्या था, चकनाचूर कर दिया। अरे फिर राखूंगी, फिर कोई ना कोई गोली देके चला जाएगा, तेरा भरोसा है? कोनी हो इबकै, इबकै मन्ने सब कुछ सोच राख्या है, किस ढाल करना है, टेंशन ना ले तू। इसा के सोच लिया? अरे किमे तो करूँगा, सारी बता दूं पहले, पाछै वा ना होगी ना, फिर ऊं ताने मारिए तू मेरे। ब्याह होण तै 2 दिन पहला ती भी तन्ने न्यूए कही थी, किमे तो करूँगा, सब्र राख, किमे तो करूँगा। अर आज देख, वा बन्नो तेरे घरां बैठी है, तेरे कमरे में, अर तेरी गेल सोवे है। अरे मैं तो उस दिन भी भाजूं था, पैड़ियां पै उतरते ही पां मोच आगी, भाज्या कोनी गया। हाँ, हाँ, अर वा मोच तेरी इतनी नहीं गई है, क्योंकि तेरे तै भाज्या भी नहीं जा रहा मेरी गेल। तो यार नू खाली भाज के के करूँ? हाँ, किमे हाथ पै लाओ जदे तो भाजूं। अर ब्याह उस तै बेशक हो रहा हो, ख्वाहिश हमेशा मन्ने तेरी पूरी करी है। दो दो पैसे जोड़ के नै यो फोन दुआया था। हर बात सारी फोन पे ही खत्म होगी। आगे का तो तन्ने किमे सोचा ही कोन्या। ठीक सै, तेरी गेला बहस करना भी गलत है असल में तो। इब चालेगी कि नहीं? हाँ, बस चाल, हंडा लइए थोड़ी देर, तेरा टाइम पास हो जाएगा और फिर मन्ने घर नै छोड़ देगा। इस बुद्धि नै शांत करके लाग ना ले। बस, आखिर में नू चुप करा देवे है। मधु, के बात बेटा? हाँ? माँ, कती हिम्मत कोना रही। कोई बात ना, हो जाएगी ठीक, चिंता ना कर बेटी। कोना ठीक हूँ मैं। दवाई लेण तो लाग रही है, क्यां तै कोनी होवे ठीक? इसी बात क्यों करया करे तू? हाँ? भगवान इब तो ठा ले तो ही ठीक सै। बावली हो रही है। थारे ऊपर बोझ बन के रहगी मैं तो बस। किमे बोझ ना बन रही, ठीक सै? और कोई जरूरत नहीं है रोण की, हो जाएगी ठीक दाऊं तू। कितना रुपया लगण लाग रहा है मेरे ऊपर। फिर तेरे तै आच्छा रुपया हमने कदे कड़ै तै होगा इतना रुपया? म्हारी इतनी हिम्मत रहेगी ना, इतना रुपया लगावांगी। बता, तेरे के दिक्कत सै? हमने कही सै, अगर तेरे पर रुपया लगावां हां, तन्ने उलाहने देवां हां। माँ, आराम भी तो ना लाग रहा, फायदा के उस चीज का, नू बता नै। लाग जाएगा आराम, लाग जाएगा, धीरे धीरे होया करै। कह्या करै, बीमारी आवे तो घोड़े की चाल अर जावे कीड़ी की चाल। माँ जी। हाँ। भाभी जी को बिहार ले जा, वहाँ झाड़ा लगता है। क्यां का झाड़ा लगवाओगा तू? एक वैद्य जी है, बहुत अच्छा है, बहुत लोग आते हैं। हाँ, चल झाड़ता है, ऐसा वैद्य जी आला। ओड ओड डॉक्टर तो फेल कर दिए, यो वैद्यां पर लगवाओगा झाड़ा। मरे हुए लोग को भी जिंदा कर देते हैं, बहुत अच्छे वैद्य जी हैं वहाँ। ठीक सै, दिखा ल्यावांगे, जा कर ले तेरा काम। माँ। हाँ भाई। के हो गया भाभी के? अरे किमे ना, आसंग कोन्या इसकी, ऊए माड़ा मन कर रही है। ना माँ, किमे न किमे तो बात सै, तू छुपाण लाग रही है। के आगे छुपाऊं थी, के बताऊं तने, के मना छुपांदी मैं तो। ठीक सै या, ऊँ तबीयत सी खराब हो रही है इसकी। देखिए, रोण लाग री सै। के हो गया भाभी? न्यूए आ गया होगा आँखां पाणी, कई दिन हो गए ना बीमार पड़ी ने। रोण लाग रही सै, तू और इसका जी कच्चा कर दे। जा खड़ा हो जा, किमे कोनी हो रहा इसके। चाचा, एक बात बता, काम धंधा करना बुरी बात सै? ना, बुरी बात क्यों है? अरे एक और बात बता, चल भाई, हमने पहले किम्मे भी करया, नुकसान हो गया, तो या कड़े लिख रही है, अक फायदा ए होगा हर चीज में? या तो बेटा किस्मतां की बात होया करे, किसे का फायदा हो जा अर किसे का नुकसान बन जा, पर आदमी ने अपने कर्म करते रहने चाहिए। अर इसका न देख, अरे मेरी डाढ़ी में तो धोले आगे चल गए, इस आली में आगे, इन्हें कौन चलावेगा? मन्ने के थोड़े बाजे बजाए थे भाई, पर इब के करूँ, कोई रिश्ता करण तैयार कोन्या, कौन अपनी छोरी दे देगा भाई इसे घर में, जिस घर में दो दो ठाली बैठे हो। तो चाचा, कोई काम धंधा पकड़ांगे, जब तो कोई रिश्ता आला का बढ़ेगा। हाँ तो कर ल्यो, नाटै कुण है? म्हारा बाप चौनी नहीं देख राजी, ऊपर तो रैपटे और मारे छोरे के रपिये मांगे जद। रैपटा भी लाख का। या तो गलत बात सै भाई उसकी। जब बालक कामयाब होना चाहो हैं तो उन्हें रुपये दे देने चाहिए हैं। चाचा, तेरा है ना भाई है, अर म्हारी तो मानदा कोनी, इस मारी तेरे धोरै आए हाँ। अक चाचा ए किमे करवा दे म्हारे खातर। थारे ते तो रपिये जब देवै ना बेटा, जब उसके पूरे पाटै। रपिये तो मेरे धोरै आई बार ले जा सै, थारे ते ना देंदा वो। डेढ़ कद्दे, दो कद्दे, कई लाख रुपये ले जा लिए मेरे धोरै तो वो। बोल भाई, इतना रुपया म्हारा घर ना जाण लाग रहा है, हमने चौनी नहीं मिलदी। इतने रुपये म्हारे ते दे दे ना, मैं न्यू कहूँ चाचा, क्यां कानी देखण की जरूरत कोनी पड़ा। मेरे समझ में एक बात ना आती, वे रुपये जावैं कड़े सैं फिर? जावैं कड़े थे, खुद के शौक पूरे करता होगा। कोई बात कोनी, क्यों चिंता करण लाग रहे सो? इब थारा चाचा बैठा सै, जीऊँ सूं, जितने रुपये चाहिए उतने बता दो, दे दूंगा। ठीक सै चाचा। देख बेटा, बुरा मत मानियो, पर मैं तो गूठे टिकवाऊंगा। इब तम दोनों तो भाई चालते हाथ पै आगे सो, इसका के है? यो बेचारा लाचार, मन्ने इसके ने भी देखना पड़े सै। चाचा, गूठे किस चीज के टेकां हम? अरे रोड पर यार वो प्लाट, थारा दादा तीनों भाई नाम करके गया था, 100-100 गज। थारा बाटा हो सै, वे टेक दियो। अरे बेटा, देख, या तो व्यवहार की बात सै। जिस दिन थारे धोरै रुपये हो जाएंगे, मन्ने दे दियो, सारा सामान थारे तै उल्टा दे दूंगा। चाचा, ये तो बेचण वाली ये बात होगी। बेचण वाली क्यों होगी? अरे, या तो घर की बात सै। देख बेटा, बुरा मत मानियो, इब काल नै तम नशे पत्ते करते हो, दारू दूरू पीण लाग जाओ, और ऐबां के लाग जाओ, खामखा नुकसान तो मेरा बन जाएगा ना, अर तम चाहो हो थारे चाचा का नुकसान बने? तेरी गलती कोन्या चाचा, गलती तो म्हारी ही है। हमने लक्षण इसे कर राखे हैं, कोई विश्वास कोनी करे म्हारे पे। मैं तो टेक दूंगा गूठे, तेरी ओर बता दे भाई। भाई, मैं तेरे गैल हूँ, मैं भी टेक दूंगा। बस तो हो गया फैसला, ले जियो रुपये, कोई बात कोना। अर ठाठ तै अपना काम धंधा करो, और कहीं जरूरत हो ना तो मन्ने बता भी दियो। अर इसते भी समझा दे चाचा, मेरी कही में चाल लेगा, कदे न्यारे चावल रांधे अपने। ना ना, समझाने की जरूरत कोनी चाचा, भाई के साथ सूं मैं। देख लिए फिर, जे इसकी कही में नहीं चाला तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अरे बड्डा भाई सै तेरा, तन्ने तो इसकी सारी बात माननी चाहिए। रपिये मेरे तै दियो चाचा, इस तै नहीं देने हैं। बड्डा तो तू ए सै, तेरे दूंगा रपिये, इसका के है? बस इसका बढ़िया काम धंधा करवा दिए तू। राखू तो मेरे गेल आएगा चाचा, मान जाएगा तो। हाँ हाँ, भाई के साथ सूं, और काम धंधा सेट हो गया तो ब्याह भी हो जाएगा। ठीक सै, के मैं चाय पानी बनवाऊं के? बनवा ले चाचा, घर ना तो गाळां के सिवा किमे मिलदा नहीं हमने। बाबूजी, माँ जी। हाँ, क्यों भाज रहा है? के गोली लागी तेरे? बाबूजी, आप तब रोड के किनारे ना झुग्गी घाल लो, झुग्गी। के बोलण लाग रहा है? तेरा मुंह तो सुथरा कोनी, बात तो सुथरी कर ले। ओ कोंडू बाबूजी और डिम्पल भैया ने ना आपका प्लाट में कोठी चिण दी है, कोठी। कोठी चिण दी? न्यू किस तरह? सच बोल रहा हूँ अम्मा कसम, और दीवारों पर प्लास्टर भी होने लग रहा है। हाँ भाई, 10-12 दिन तो होए हमने प्लाट में जाए, इतनी बार में उन्ने कोठी भी चिण दी, और म्हारा प्लाट में उनका के हक सै कोठी बनाण का? हमको नहीं है मतलब, हमारे गांव से लेबर आई है, दिन रात काम करते हैं, और वह लेबर भी मुझे बुलाई थी, मेरा थोड़ा सा कमीशन बन गया था माता जी। तन्ने पहले कोन्या बताई, बणाऊं तेरा कमीशन है, हैं? ईब के गू खाणा है तू आड़े? हेलो डिम्पल, भैया तो बोल रहा था, तू भी लग जा काम, 600 रुपया दूंगा, वहाँ तो 4000 रुपया महीना होता तेरा। स्याणा, इन्ने तो नास ठा दिया जमा। नू क्यूकर चिण लिया, बात करांगे। चिण लिया अगले ने, बताण लाग रहा है, यो जो झूठ बोला है। तू आगे न चाल, बात करांगे, आ जा। और तू भी उनका कानी बोलेगा कि म्हारा कानी? छड़ दूंगी तेरा गेर कै आडा। पकड़ या बुहारी और मार आड़े आंगण में कै, काढ़ या। टेम पे कोनी बताओ यो। अड़ंगा तू, इसा काम आला रख रख्या तन्ने। 2000 रुपया में लिए सारे खोरे, उड़े फर्श में काम आ जाएंगे। ठीक करे बाबू, बढ़िया है तो। यो के करे रे कुंडू तने? क्यों, के कर दिया? म्हारा प्लाट में मकान चिण लिया तने। थारा प्लाट क्यां का है? म्हारा है प्लाट तो। तेरा कड़े तै है भाई? शर्म कर लियो किमे थोड़ी बहुत, सै तो थारा पल्ला है। क्यां की शर्म कर ल्यां? क्यों बणाया तने यो मकान इसमें? दाऊ बणावांगे, थारे छोरे लिख के जा रहे प्लाट ने, ना बणावांगे तो और कित जावांगे? म्हारा आगे तो कदे जिकरा ना करे भाई उन्ने, अक हम गूठे टेक कर रपिये ल्याए। हाँ, तेरा ताऊ जरूर लेके गया था, वो इसने काट लिए थे। क्या हम कट गए? इबी भी 5 लाख रुपए मांगू सूं इसमें, बूझ इसतै। 1.5 लाख रुपया लिया था और किल्ला गहना लिखा रखा है। ये भी 5 लाख मांगता रह गया तुम्हारे। पहला के 2.5 लाख भूल गया, वे याद कोन्या तेरे? तो वे क्यूकर याद रखा था, देणे पड़ जा। मेरी सुण ले, यो बेईमाना छोड़ दो, ना मैं के लिकड़ेगा, ये भगवान तै डर ल्यो। डर रहे सां, किमे बुरा कोनी करदे, रपिये दे राखे सै। बुरा ही करो हो थम। कितनी की रकम दे दी ताई, थारे पे ब्याज भी कोनी पाड़ा जाए। ब्याज पे ब्याज लगाओ हो। कोई भी ब्याज कोनी लगावे। और रही बात, अपनी औलाद तै बूझ के आओ, वे के करे और के नहीं। म्हारी औलाद सही सै। हाँ। ठीक सै। अरे हम दुरानी जिठानी बोलां हां ना, तेरा बोलने का कोई हक कोनी बीच में। जमीन म्हारी सै और माँ सै मेरी, बाल के दिखा मेरी माँ फालतू। तेरा बाप कत ल्याई थी जमीन या? ए, फालतू ना। देख ले माँ। फालतू बोलने की जरूरत नहीं सै, मेरे तै बात करे। तू भी मेरे तै बात करे, तेरी बहू ने कह दे, चुप हो जाएगी। के बात करे? क्यों बणाया मकान तने? अरे, बनाएगा। हमारा आगे। चोर हो थम। हम क्यों चोर सां? भाई तने? हमने गलत करया है, अपने बालकां तै बूझ ना, गलत तो उनने करया है। भाई भाई हो के इतना दगा करण लाग रहे थम, यो तो बड्डा की शर्म में मरे जा और तू छोटा तले तले जड़ काटे जा। ओहो, भाई भाई, इसने कद सोची है यो भाई सै? ए, रहण दे ना, क्यों मुंह ना उलाड़ रही है? शर्म लिहाज तो सारा है ना रही तेरा कती। मेरा तो जमा ए कोनी। रुक जा ना माँ, वो खेत नाम करवा ले जब इसने भाई कोनी दिख्या और झोली पसार के आया था, मन्ने रुपये चाहिए, मेरी बहू मरा है, जद कोनी दिखा। जब इसे ने दिए थे। इसे ने लिए तो खा रहे हैं सब करने। चुप कर ले अपनी बहनों ने। कर ले चुप है, गली दादी ना पका, ना मारूंगी ना था। अरे मारेगी। अच्छा करे। अच्छा, न्यू मारे गोबर रखा चोखा। के आग भर रखी थम के? सारा सबके में मारा। डंगरो, और खा लियो, भर जा थारा। तू चाल घर ने। थारा महक है। तू जा ने। हाँ। फिर आओगी कटोरा लेके ना। कटोरा तो थम मांगो जाके हो रहे हो। जगह सैकड़े, अड़े आंगे जब पीसे की जरूरत पड़ेगी। क्यों माथे मारने लग रही है? मेरे डांड दे। ये उस पर संदीप ने कहा गिरवा लो रोड़े। रोड़े राड़े तो गिर जाऊंगे। और बाबू कह दी ना, कोई जरूरत ना म्हारे प्लाट में और आण की और घर ने। अरे कोनी आऊं, जा। आओगे तो बड़न कौन देगा इनमें? ओए ना, बड़न दे रे, लठ ना मारूं तो सीधा। चल। भिखारी किते के। औरां ने के कहूं, म्हारले ने नाश कर दिया इस ढूंढ का। के जरूरत थी रुपये लेने की ना, हैं? और यो दे बटेऊ, आराम तै सुत्या पड़ा। सर, हाँ? के करके छोड़ोगे? के करके छोड़ोगे? हाँ? क्या तै लाया था रुपये उस पे? किसने कही थी? कौन से रुपये? उधर चाचा कुंडू पे, उसने घर बना लिया अपना प्लाट में, और न्यू कह गूठे टेक के ले जा रहे सैं। वो तो भाई सोनू लेके गया था, काम खातर ले गया वो। तो के काम करोगे, म्हारे ती भी बता दो। कौन सा बिजनेस छेड़ोगे भाई थम, हाँ? जी लेण दो हमने ना, घेटी में गूठा दे दो म्हारा दोनों धणी बीरां का। प्लाट तो हमने बेच दिया, किला मन्ने गहने धर रखा है, ढूंढ और बेच दियो, फिर क्या खाओगे? ला देंगे मोल ये, ना चिंता करे। या ही बात सुनना चाहूँ था मैं। हाँ, जा में इसे रखे सही है, जो हम मेरे बाबू ने सब ठिकाना लगा दिया। इसने भी मजबूरी में डगाया है वो, उस बहू पर रुपये लागण लाग रहे, हैं? म्हारी मजबूरी ना समझदे थम, थमने के बेरा? तो म्हारी भी मजबूरी थी, बाबू म्हारा कोए काम धंधा कर रहा कोनी, अर ना मन्ने करण देता, अर बाबू की तो पूरे ना पाटते, वो गहने धर के बैठ गया किला ने। अरे थमनै कोनी बेरा पूरी बात का, तेरे बाबू नै किला क्यूँ गहणा धरया है? वा बहू बीमार रहवै है, उस पर रुपये लागण लाग रहे हैं। अरे उन रुपयां नै वो लेके घुस जाएगा, हम कड़ै तै इलाज करवावांगे उसका, हैं? तमनै शर्म नहीं आंदी माड़ी सी भी? म्हारी क्यूँ छाती फूक ली तमनै? जिम्मेदारी थारी होणी चाहिए। तो बाबू, हमने प्लाट बेचा कोनी, गुट्ठा तो टेक्या था। उननै तो चिण लिया उड़ै। चिण लिया? हाँ। उसनै तो चिण ली कोठी। इब देखूंगी थमनै, उस बहू पै कड़ै तै रपिये लगाओगे थम। अरे वो मरण की कगार पै खड़ी है वा बहू। मन्नै उस ती आज तक न्यू नी बताई, बेटी तेरै के दिक्कत है। वा कदे भी माँ ना बण सकदी। इतनी बुरी हालत है उस बहू की। मेरी छाती मेरे धोरै है, जो मैं उसनै भुगतण लाग रही। इननै के बेरा? के कहूँ मैं उसनै? उसनै न्यू कहूँ म्हारै पै रपिये कोना तेरा इलाज करवाण खातर। अरे वा पहले रो रो बावली हो रही है, तम के करके छोड़ोगे म्हारे गेल? वो तो गंदा था ए, यो भी इसकी बातां में आ गया। कम तै कम म्हारा मुंह माथा तो फूक देंदा, माँ मैं रपिये ल्या के दूँ इसनै। वो के करेगा रपियां का? इसा के काम हो गया उसनै? मन्नै ना बेरा, पर मन्नै माँ तै बूझी थी, माँ दिक्कत के है भाभी कै, बता दे। पर माँ नै मैं भी टलका दिया झूठ बोल के। के बतावां थारे ती, सो जिम्मेदार घर के प्रति। कदे अठन्नी का काम करके देख्या है के? बाबू, करां तो तू ना करण दे, हैं? जरूरी थोड़ी है कोई धंधो करां तो उसमें फायदा होवै, नुकसान भी हो सकै है, और नुकसान पै म्हारे डंडे बरसै। नुकसान वो होट्या करै जिसमें दम हो। म्हारे पै के है? सबके में हो गया। घर चलाणा मुश्किल हो रहा है, इननै बिजनेस भावै है। इब यो ढूंढ रह्या है, इसनै बेच द्यो। बेच दियो। और किराया पै हांड ल्यो। मैं तो मेरी बहू नै ठीक करवाऊंगी। और जब वो पीसे ना ल्याया ना बचा के, तो तेरी खैर नहीं है, बता दिए तेरे ती। किमे कोनी करें। भुगत ली औलाद, जाम ल्यो सारी उम्र खातर। नुए खड़्या रही है, नुए कट जाएगी जिंदगी, है ना? क्यों भड़क ले रही है? तेरे तै बताई थी ना, सारा काम हो रहा है। तो फिर उसका क्या करेगा? मारेगा कि डिवोर्स देगा? पहले तो जी करा था मार दूं, फिर मन्नै सोची, मेरे आला काम राम करण तो लाग रहा, घर के तो नू राजी हो रहे हैं, अक छोरे नै किम्मे कोनी बेरा, अर ऊँ भी किसे नै मार कर रिश्ता बनाऊंगा, सारी जिंदगी दिल में मलाल रहा, अक एक आदमी का खून करना पड़्या। अर इब सारा सब किमे सेट सै, रपिये भी आण आले हैं सांझ तड़के में, अर फिर चालां। ठीक है। तैयार रहिए। तैयार ही हूँ मैं तो। हाँ, हाँ, किसकी तैयारी चल रही है? किसकी तैयारी चल रही थी? तू आड़ै करण क्या है? मैं तेरे गैल गैल हो रहा था। मैंने एक दो बार पहले देख्या था तो इसतै मिलता, फिर मैं सोच्या पीछा करूं। देख्या मेरा दिमाग? हाँ, देख लिया तेरा दिमाग। अरे गुड़ गोबर है, तन्नै तेरा ही नुकसान कराण पै तुल रहा तू। मेरा नुकसान? मन्नै तो इसा ढंग लागै है, तन्नै रांडा ए मरणा है। एक काम कर, 2000 रुपये दे दूँ हूँ, ठीक सै, चार पाँच ईंट लिया, एक कट्टा सीमेंट का लियाइए, अर छात पर जगह टोह ले कोई सुथरी ही, उड़ै तेरी मंडी बना दूंगा रांडे की। ना ना भाई, जो बात सै साफ साफ बता। तेरे रिश्ते की बात करूँ था, मुश्किल तै मनाई है। हाँ, आपके। देखियो। हेलो। हेलो ना, तुम हेलो। सारी तो बात करी थी मुश्किल तै, बीच में आकर टपक्या है। तो मैं बात कर लेता, मेरे नंबर दे देते। आज तो पहले कोनी करी किते, इतना ही होनहार था तो। मेरे ख्याल तै तन्नै ही बेरा होगा तेरे में कितनी एक काबिलियत सै। तेरा कौन ब्याह करेगा? मेरा भाई रहा, यो करवावैगा। उड़ै खड़े हो जा जाके, बीच में ना अड़ै। इसने कुछ सुन तो नहीं लिया है? अरे यो कोनी समझे, इसा हाँ है। सारी तैयारी हो रही है। अर मैं मिलूंगा तन्नै सवेरे, फोन कर दूंगा, आ जाइए चुपचाप। ठीक सै। ठीक है। उसने समझा दिए, कदे किमे सुन लिया हो अर घरां जाके बक दे। तो बके जागा, मन्नै के घर ना जाना है, मैं बाहर हूँ। ठीक सै। अपने बैग बाग लेकर आ रहा हूँ मैं तो पहले ही। पहले ही ले आया? हाँ, जाके अपना घर की तैयारी कर ले। ठीक है। मर जा। कंधा क्यों दी? एक आधी बात मैं भी कर लेता। उसनै छोड़ दे, कित्ते कोन जावै। मैं जाऊँ दुकान देखण, कोई खाली मिलगी ना, उड़ै तो कराऊंगा तेरी दुकान, अर मेरे खातर और जमीन देखूंगा, दोनों न्यारा न्यारा धंधा करांगे। अर 2-3 दिन लाग जाए मन्नै। हाँ, हाँ, 2-3 दिन के, चाहे सप्ताह लाग जियो, पर देख, या फाइल नहीं दबनी चाहिए मेरी। छोरी तो सुथरी है, अर भाभी घर नै एकली है, काम करने वाली तो हो जाएंगी। छोरी तो सुथरी है, सुथरा छोरा और टोह दे उस खातर। सुसरे नै बोलण का सहूर कोनी, बोल्या मैं बात करूंगा। चल भाज जा घर नै। भाई, या तो तेरी गलत बात सै। मैं चाहे कितना ही गलत था, पर इतना भी ना था। अक तू बाळकां की बात ही मेरे तै लकोण लग गया। अरे, पहला भी तो गलती माफ कर दिया था, बड्डा सै तू मेरे तै, तो इब के हो गया था? के करदा, तन्नै काम ए इसा कर रखा था। भाई, रुपया का लोभ किसनै ना होता? जिसे तेरे बाळक सैं निखट्टू, इसा ही हो सै, इसके बारे में सोचे गया, पर बात इब परिवार के ऊपर आ रही सै। एक बै तू मुंह मत काढ़ता, अक बहू की हालत हो रही है। गलती इनकी कोनी, गलती तो अपणी ए सै। परिवार आपां नै कदे समझ्या ए कोनी। सारी हाण न्यू सोच्या करदे, बस सब क्यां पै वे चौकड़ी मारी बैठे सैं। फिर भी माँ, ताई एक बार तो बता देंदी और किसकी लड़ाई ना होवै। भाई भाई 100 बार लड़ै है, माणस थोड़ी ना मारे जांगे। सारा परिवार खिंड मिंड होण लाग रह्या सै। म्हारे हालात किसे नै बूझे, अक तम किस तरह रहो हो अर के बण रही है थारे गेल? तो नू बता के ताई, बतावां हम? जद ताऊ घर नै पीसे लेण पहुंच गया, नू भी जाके कह सकै है, बाळक मरण नै हो रह्या, दिखा ल्यो। हम के पीछे हटां? हम कोनी चाहंदे म्हारे परिवार में माणस कोई हमनै छोड़ के जावै। थमनै न्यू नहीं सोची अक बहुआं बीमार रहवै, ले एक बै बेरा तै लियाऊं। सासू बहुआं नै थमनै कदे पैर टेके मेरे बारणे? ए तो ताई, गलती म्हारी थी। हैं? कसूरवार हम थे, इसका के कसूर था उसमें? या बहू अड़ै खाटली में पड़ी थी, इन्हें दिखा के क्यों ना ल्याया तू? रुपये कड़ै हैं, जितने थे उतने ला दिए। फिर मैं मरया मान लिया तन्नै, याद सै? हॉस्पिटल में जब मेरा छल्ला घल्या था छाती में, रोटी खाण लाग रह्या तू, अधम रोटी छोड़ के भाज के आया था मेरे धोरै। सारी याद है। वो तो संदीप नै बता दी मेरे तै, अक ये कहाणी हो रही सै, ना तो मन्नै बेरा भी ना पाटे अर परिवार का नाश हो जावै। बाबू, इन पुराणी बातां नै तो रहण दो, अब इसनै लेके चालो, किमे बढ़िया डॉक्टर कै दिखा लो। कोनी ठीक हो बेटी इब या, डॉक्टरां नै जवाब दे दिया इसती। न्यू कही उन्नै, घर में सेवा करी जा उतनी कर ल्यो। अर राज, तू रुपये लेके आया था, उनका के करया भाई? भाई, मन्नै भी थारे तै एक बात बताणी है। ना वे पैसे मन्नै देखे अर ना शायद वे कदे दिखें। उन पैसां नै तो सोनू लेके फरार हो रह्या है। उन मैं अपणी बातां भड़को लिया अर मन्नै इसा दिखे है, वो भाजण आळा है। किसे छोरी तै बात करै था, मन्नै खुद अपणी आँखां देख्या था। चाचा, यो के मतलब है? जाऊँ था मैं, कल दुकान देख के आया था, आज उसके रुपये दे के आणे थे। जिस बिजनेस नै करण की कह रहा है ना बेटा, इसे बिजनेस मैं जवानी में बहुत घणे कर लिए। किसनै चलावै है? परिवार तै बढ़ के कुछ ना होता। देख अपणे देवता बरगे बाप कै नै, इसनै देख के मैं सुधर गया, पर किसनै समझाण लाग रह्या सूं? साला जो अपणे बाप का ही ना होया, मेरा के होगा? तो चाचा, मन्नै किमे करया थोड़ी ना सै। चुप हो जा, तेरी सारी सच्चाई सामने आ ली। और इसतै फालतू के करेगा तू? हाँ, बता। रुपया का कुछ ना होता। हाँ? अरे, तन्नै न्यू सोच ली थी, तेरा बेरा ही कोन लागेगा। अरे, वो बहू खाट में पड़ी सड़न लाग रही, अर तन्नै दूसरी लुगाई भावै है। हाँ? तू के सोचै था, हमनै बेरा कोन लागेगा? तन्नै जी तै मार दूंगी, अर मर गया तू म्हारा नाम काज तै। मेरा एक ए बेटा है, अर तू के सोचे है, रपियां ए बस रहण दूंगा इन्नै, अक बहू नै मर लेण दूंगा? जीऊं सूं मैं इब्बे, मन्नै दिखणा चाहिए। रहण दे भाई, उस बहू नै किस खातर बचावांगे रे? इस खातर जो उसका सै ए नहीं, उसनै उसके हाल पै छोड़ दो। अरे कदे नू सोची के वा किसका सहारा लागेगी? ठीक है मेरा भाई, तेरी शक्ल ना दिखा दिए हमनै आज के बाद। क्यां नै देखणी है, चला जागा आड़े तै, बिता लेगा जिंदगी उसके गेल ए। जिस दिन की वा बहू इस घर में आई है ना, हम ए उस बहू नै संगवा रहे हां, मर तो वा कई दिन पहले जांदी बेटा। अरे माँ बाप सोच्या करें, औलाद बड़ी होगी, सहारा बनेगी। मन्नै न्यू सोची थी मेरे बेटे का घर बस जाएगा, मेरी बहू जिंदा रह जाएगी, या सही रहेगी तो औलाद तो हो जाएगी। सारी उम्र कमा कमा के मर गए हम। अरे धोखेबाज, गद्दार, देख लिया भाई भाई का प्यार। अर तू, तू मेरी जड़ काटण चाल्या था, मन्नै बावळा भी समझ रह्या था तू। तन्नै मेरे खातर कुछ ना छोड़्या ना गैल नै, इब मैं कमा के दिखाऊंगा। इस परिवार की जिम्मेवारी मैं ल्यूं सूं, एक आदर्श बेटा बन के दिखाऊंगा मैं। अर राख बेटा धन, चाट ले इसनै। जिस दिन जिंदगी ठोकर मारेगी ना, उस दिन यो परिवार याद आओगा। आजा भाई। के बात? के हो था? जो होणा था वो तो हो लिया। आज साच्चे नू लागे है अक मैंने जिंदगी में बहुत बड़ी गलती करी है। अरे मेरा सारा परिवार था, मैं फिर किस बहकावे में आ गया? मैं तो तेरे ते भी कुछ ना कह सकता। मेरे ते के कहेगा? मेरी गलती है? अरे मन्नै तो बेरा ए आज लाग्या है। इसे परिवार नै छोड़ के, कति चकनाचूर करके नै, अर उस बीमार नै छोड़ के, मरती छोड़ के आ रह्या तू उसनै, अर तू मेरी गेल्या प्यार निभाण चाल्या था। कल नै जब मैं बीमार होगी, तो मन्नै भी छोड़ के चल्या जागा। मेरी भी देखभाल ना होवै तेरे तै। तन्नै बस नया नया प्यार चाहिए, है ना? मन्नै नया चाहिए। अरे तू अपणा आप नै गलत नहीं मान रही? तन्नै बेरा था ना मेरा घर बस रह्या है, अर तू उसनै पाड़ण लाग रही है। अच्छा। क्यों थी मेरे गेल्या फिर? तेरे घर बसण तै पहला थी मैं तेरी गेल्या। ये वो धन है जो मन्नै तेरे खातर चोरी करया था, ठीक है? इसनै ले अर चली जा। मन्नै तेरे धन की जरूरत कोन्या सोनू इबे। मन्नै इस दुनिया की भी जरूरत कोन्या इबे। मेरा रिश्ता तो बण रह्या था उसके गेल्या, इस धरती पर तो उसके स्यामी खड़्या होण जोगा हूँ कोनी। ऊपर जाके उसका अपणे गुनाह का प्रायश्चित कर लूंगा। अफसोस रहेगा मन्नै, मेरा तो कुछ ना बिगड़्या, पर तेरा सब कुछ खत्म हो गया।